बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। महाबली हनुमान की जय। श्री सीताराम नाम महाराज की जय। जय जय श्री सीताराम। अब लंकनी के जैसे हनुमान जी महाराज मुठिका एक महाकपि हनि रुधिर बमत धरनी ठनमनी पुनि सम्हारी उठी सो लंका जोरी पानी कर विनय सशंका। लंकनी हनुमान जी से आग्रह कैली हो, मूर्छा जब टूटल बिकल हो दीते कपि के मारे तब जाने सुनिश्चर संहारे। तात मोर अति पुण्य बहुता देखहु नयन राम कर दूता। लंकनी कली की हे हनुमान तात स्वर्ग अपवर्ग सुखा धरिय तुलायक अंग तुलन ताही सकल मिली जो सुख लो सत्संग। तात स्वर्ग अपवर्ग सुख, स्वर्ग के सुख के और अपवर्ग कह जाला पृथ्वी के सुख के। स्वर्ग और अपवर्ग के सुख के धैर्य तुलाए के अंग तराजू के एगो पलरा पर चढ़ा दे जाए, लेकिन तूलन ताही सकल मिली जो सुख लो सत्संग। ये सब मिल करके क्षण भर के सत्संग के में जौन सुख बा ये तुलना नहीं के हो सकत। संत कवि कबीरदास जी महाराज के एक सप्रेम भजन बा, सत्संग के बहुत बड़ा महिमा के वहां का वर्णन कैनी बखान कैनी हो। कबीरदास जी महाराज भजन के भाव बा, आर कुमति नाही छूटी रा, आर कुमति नाही छूटी बिनु सत्संग कुमति नाही छूटी बिनु सत्संग। सत्संग कुमति नाही छूटी बिनु सत्संग।
चाहे पढ़ो पोथी, चाहे पढ़ो गीता, चाहे पढ़ो गीता, चाहे पढ़ो गीता, चाहे पढ़ो पोथी। रामगे जी चाहे केहू कितनो गीता रामायण भागवत पढ़ लेवे तो का हो। छोटू बाबा कितनो बड़ा विद्वान हो जाए, कितनो महापुराण के संग्रह कर लेवे तो का हो, लेकिन बोले के ढंग ना होके, बैठे के ढंग ना होके, चले के ढंग ना होके, तो सारा डिग्री व्यर्थ बा। ओ खतीरा हृदय रूपी ग्रंथ के पढ़े के पड़ी। हृदय की मोहा, हृदय की मोहा ग्रंथि न टूटी, बिनु सतसंग कुमति नाही छूटी, बिनु सतसंग। चाहे जाओ मथुरा, चाहे जाओ काशी, चाहे जाओ मथुरा, चाहे जाओ मथुरा, चाहे जाओ मथुरा, चाहे जाओ काशी, चाहे कहीं जा करके बन जा सन्यासी, चाहे कोई चाहे तीर्थराज प्रयाग अयोध्या कही जाई, लेकिन बुचुल जी मन के अगर मैल अगर ना छूटल तो गंगा में नहाइला से का फायदा, तीर्थराज प्रयाग अयोध्या गईला से का फायदा। का बाटे काशी भरमला में हो जेकरा मुंह में ना राम, जेकरा मुंह से अगर भगवान के नाम ना आवे ओकरा के रुआ कहीं घुमा दी कोनो फर्क नहीं है। चाहे कहीं जा करके बन जा सन्यासी, मानव के मैली जब लेना ही छूटी, बिनु सतसंग कुमति नाही छूटी, बिनु
कबीर सुनो भाई साधो कहले कबीर कहले कबीर कहले कबीर सुनो भाई साधो साधो छोटू बाबा साधु ना साधो धर्म करी आ चाहे अधर्म करी एक एक ऊपर रही एक साधे सब साधे सब साधे बन जाए। मिस्री के ढेला में धागा रहेला लेकिन धागा भी बेचा जाला मिस्री का भाव में काहे आ तो मिस्री से संगति कैले बा। ये चलते कबीरदास जी महाराज के विचार की अगर धर्म करतनी तो ओकरा के लगन लगा के करी आ ना तो अधर्मे करतनी तो ओकरे के लगन लगा के करी। कहले कबीर सुनो भाई साधो पी ले हूँ पीसी पीसी राम नाम के बूटी बिनु सत्संग कुमति नाई छूटी बिनु सत्संग कुमति नाई छूटी कुमति नाही छूटी और कुमति नाही छूटी बिनु सत्संग कुमति नाही छूटी बिनु सत्संग कुमति नाही छूटी कुमति नाही छूटी कुमति नाही छूटी बिनु सत्संग। बोलिए सत्संग भगवान की जय भक्तवत्सल भगवान की जय। वो प्रकार से हनुमान जी आगे बढ़ले हो लंकनी से मार्गदर्शन भइल आगे पहुंचले चारों तरफ मंदिर मंदिर प्रतिकर शोधा देखे जहां तहां अग्नित जोधा गए दशानन मंदिर माही अति विचित्र कही जात सुनाही शयन किए देखा कपिते ही मंदिर महु न दीख बै देही। अब ओकरा बाद भवन एक पुनि दीख सुहावा भवन दिखाई देहल के कर अत हरि मंदिर तहा भिन्न बनावा। विभीषण जी के कुटी रामायुधे अंकित गृह शोभा भरणी न जाई नव तुलसी का वृंद तहा देखी हर से कपिराई। हनुमान जी गदगद हो गई हो मन ही मन विचार कर रहल बड़े कि लंका निश्चर निकर निवासा यहाँ कहाँ सजन कर वासा। मन महु तर्क करे कपि लागा मन में तर्क हनुमान जी कर रहल बड़े आ तब तक ते ही समय विभीषण जागा। विभीषण जी के नींद खुलल हो राम राम ते ही सुमिरन किन्हा हृदय हर्ष कपि सज्जन चिन्हा। यही सन हठ करियहु पहचानी साधु ते होई न कारजहानी। हनुमान जी महाराज ब्राह्मण के भेष में विप्र रूप धरि वचन सुनाए सुनत विभीषण उठित है आए
करी प्रणाम पूछी कुशलाई, विप्र कहूं निज कथा बुझाई। कि तुम हरि दसन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। विभीषण जी कहले कि हे हनुमान, कि तुम हरि दसन मह कोई, रुआ भगवान के कोनो दास तो नहीं खी कि मोरे हृदय प्रीति अति होई। अगर भगवान के दास नहीं खी तो कि तुम राम दिन अनुरागी, आयहु मोहि करान बड़ भागी। स्वयं अपने मर्यादा पुरुषोत्तम श्री रघुनंदन तो नहीं खी कि तुम राम दिन अनुरागी, कि हमरा जैसन अभागा के भाग जगावे लंका में आ गई नी। ये बात सुन करके तब हनुमंत कही सब राम कथा निज नाम, सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमरी गुणग्राम। हनुमान जी मग्न हो गई ने और मन ही मन विचार कर रहल बने। आर देखते कुटियावा हनु, आर मन हरसा गईले। निश्चर के राज में सजन कैसे आ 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 गईले। देखती देखते कुटियावा हनु मन हरसा गईले। निश्चर की राज में सजन कैसे आ गईले। निश्चर के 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 राज में सजन कैसे आ गईले। नया नया तुलसी की लौके लपाता, हमारा बुझाता ही हम लाग जाई नाता। हमारा बुझाता ऐसे लग जाई नाता। हमारा बुझाता ऐसे लग जाई नाता। इस सज्जन के पहचान हो कि ओकरा दरवाजा पर तुलसी के पौधा, ललाट में चंदन, माथा में शिखा, इस सज्जन के पहचान हो। छोटू बाबा नया नया तुलसी की लौके लपाता, हमारा बुझल हम लाग जाई नाता। हमारा बुझाला हवा लाग जाई नाता। हमारा बुझाला हवा लाग जाई नाता। भक्त भगवान की, भक्त भगवान की
निश्चर के राज में सजन कैसे आ गईले। निश्चर के राज में सजन कैसे आ गईले। निश्चर के राज में सजन कैसे आ गईले। हनुमान जी के मन में संकोच हो गई रहे कि लंका निश्चर निकर निवासा, यहाँ कहाँ सजन कर वासा। लेकिन राम राम कही सुमिरन की ना, जैसे विभीषण जी के मुख से राम राम निकलल, हनुमान जी के सारा काम सिद्ध हो गई। एगो राम नाम रूपी ऐसन चाबी बा जे कितनो बड़ा संकट के अगर तिजोरी होके तो ओकरा के खोल दे। जब ही विभीषण जी सुमिरल राम राम हो, बनल हनुमान जी के बिगड़ल सारा काम हो। बनल हनुमान जी के बिगड़ल सारा काम हो। बनल हनुमान जी के बिगड़ल सब काम हो। और हनुमान रूपी भक्त गइल बड़े कहाँ, आ तो भक्ति के खोज करे। लेकिन बाहरे भक्ति या बाहरे भक्त, बनल हनुमान जी के बिगड़ल सारा काम हो। बनल हनुमान जी के बिगड़ल सारा काम हो। भक्त भक्ति से मिली, भक्त भक्ति मिलके की कहानी बना गई। निश्चर के राज में सजन कैसे आ गईले। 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 सजन कैसे आ गईले। और यश रंजय फिल्म्स के तरफ से आज ई भक्त और भगवान की भक्ति और भगवान की प्रेम और कृपा निधान की कहानी इतिहास भी एगो आज बन रहल बा। यश रंजय फिल्म भक्ति भजन के आज भी इतिहास बन रहल बा। रतन जी, संतोष भटनागर लिखी प्रभु के कहानी, बाबा जगदीश के हम कितना बखानी। बाबा जगदीश के हम कितना बखानी हो। बाबा जगदीश के हम कितना बखानी। और माता पिता के कृपा, गुरु के संस्कार के कितना वर्णन कही जाए। बाबा जगदीश के हम कितना बखानी। बाबा जगदीश के हम कितना बखानी।
दास मनोरंजन पर दास मनोरंजन पर कृपा बरसा गईले निश्चर के राज में सजन कैसे आ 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 गईले देखती कुटियावा देखती कुटियावा मन हरसा गईले निश्चर के राज में सजन कैसे आ गईले निश्चर के राज में सजन कैसे आ गईले निश्चर के राज में निश्चर के राज में निश्चर के राज में सजन कैसे आ गई। बोलिए सतसंग भगवान की जय भक्त उस्तल भगवान की जय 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 श्री सीताराम।